केंद्रीय मंत्री नितिन गडकरी के द्वारा फास्टैग एनुअल पास बनावे के स्कीम लॉन्च कर दिहल गई बा। आई एगो बहुत बड़ा ऐतिहासिक फैसला मानल जा रहल बा। काहे कि अब एगो टोल प्लाजा पास करे के खर्चा मात्र 15 रुपया हो जाई वो व्यक्ति खातिर जेकर आपन पर्सनल गाड़ी बा, जैसे कार बा, जीप बा, वैन बा। लेकिन ध्यान रहे कि प्राइवेट गाड़ी खातिर खाली बा, यानी नॉन कमर्शियल जेकर पर्सनल बा ओकरा खातिर। पहिले अभी के समय में का होला कि एगो टोल प्लाजा अगर पास करे के बा तो कम से कम 50 रुपया या ओकरा से ज़्यादा देवे के पड़त रहा। तो जे आदमी 200 के आसपास टोल प्लाजा पास करत रहा एक साल में, ओकरा 200 गुणा 50 रुपया यानी कि 10,000 से ज़्यादा देवे के पड़त रहे। लेकिन अब ई फास्टैग एनुअल पास बनावे खातिर मात्र 3,000 रुपया देवे के बा आ एक साल के अंदर 200 तक आप टोल प्लाजा पास कर सकतानी। एकरा से फायदा ई भइल कि 10,000 के जगह मात्र 3,000 में 200 टोल प्लाजा पास कइल जा सकता। अच्छा, 200 टोल प्लाजा जे पूजी तब आपके अब का करे के पड़ी, ई आपके पास इनवैलिड हो जाई आ ना तो एक साल जब पूजी तब ई पास इनवैलिड हो जाई। तो जेकरा भी एक साल में 200 या 200 से तनी मनी कम जेकरा टोल पार करे के रहेला ओकरा खातिर बहुत बेहतर बा।